फ़कीर साहब सां अॼु पाण जेको आहे सो तड़ ॻोल्हण में वेठा आहियूं। फ़कीर साहब पंहिंजो पाण तारुफ़ कराईंदो पंहिंजी चौकी जो ऐं हिन इलाइक़े जो, उहो असांजो ॿुधंदासीं ऐं असां रिकॉर्डिंग कंदासीं। फ़कीर साहब तव्हां असांखे हीअ तड़ जेको आहे जेको नालो आहे माण्हू जो शख़्स जो, उहो केरु आहे हिते जेको हीअ हमरगाह गुज़री वियो आहे हाजी अब्दुर्रहमान गाह जे ॻोठ में वेठा आहियूं। फ़कीर साहब साईं असांजो असल जेको शुरूआति थी पी सी रोज़े ॾिनी बादशाह रामतलाल जन खां, पी सी रोज़े ॾिनी बादशाह रामतलाल जन खां जीअं ज़हूरो थियो असांजो ॾाढो वॾो मौजन गाह उन खे ख़िलाफ़त मिली ऐं उन खे वरी मीरनि जे तरफ़ां ज़मीनदार आईंदा। उन ज़माने में ज़मीनदारी हुई, ओॾां मीरनि सां ज़मीनदारी राज सां वाबस्तगी संभाल ऐं होॾां दरगाह जी ख़िदमत पी सी रोज़े ॾिनी बादशाह खां वठी उहा ख़िदमत नसीब थी। पोइ हिन वरिती पोइ ॾाढे मौजन खां पोइ उनजो पुटु साईं ॾाढो जीअंदो, जीअंदे खां पोइ वरी मौजन खां पोइ वरी पीर बख्श खां पोइ वरी असांजो पीर हज़ूर बख्श खां पोइ वरी हाणे पीर मौजूदु पीर बख्श सुधी सिंह ऐं उनजो भाउ आहे नंढो। तव्हां पंहिंजो नालो ॿुधाइजोसीं। अबड़ो फ़कीर गाह। अबड़ो फ़कीर गाह जी हा। पोइ इहा ख़िदमत चौकी गाह जी मशहूरु आहे। इन में उहा बि कंहिं वजह सां मिली, उहा त तारीख़ी बयान वॾा आहिनि, उहो असां खां तुरत अहवालनि जेके ॾिना उहा ख़िदमत नसीबु आहे दरगाह जी। हिन महिल मुर्शिद करीम जेके बि ॻाल्हियूं थी गुज़रियूं बादशाह वठी न वधी हिन सर मां राज़ी बि थी आहे ऐं दुआऊं बि सभु करे विया। इहे उन में पोइ क़ौमूं त केतिरियूं आहिनि, हाणे चौकी त थी उन में त काफ़ी माना ही माना तालको सम्झो नारो आहे, ॿुधे साईं तालको नारो आहे। साईं मूं जेका थोरी तव्हांजे बारे में अॻे बि थोरी मालूमात किथां किथां गॾु कई आहे। त मिसाल तौरु तव्हांजा जेके वॾा हुआ हुज़ूर बख्श उन में नालो वॾो अचे थो, उहो जेको मीरनि वारो तव्हां दौर सां सम्झायो त उन में मूंखे कंहिं इन नमूने सां ॿुधायो त मीर जी ज़ारा हिते साहिबी सफ़े हुई, पोइ उन में मीर जो नालो बि अचे थो त उहो हिन तर में किथे शिकार जे लाहींदा हुआ। त पोइ अव्हां जे वॾनि मां उहे जेके माण्हू हुआ फ़क़ीर हुआ त उहो थोरी खे उन नमूने सां उहो ज़ारा जेकी सार संभाल हूंदी उन नमूने सां थींदी। पोइ वरी उन जेको मीर साहिबु जॾहिं ईंदा हुआ शिकार ते त पोइ वरी उन जेका वालिदा हुई उन वालिदा चयो त जेको फलाणी जेके वञो था शिकार ते त भाई हुते ख़िदमत के थो रहो किथे था, पोइ चयो त उहो पंहिंजो मौजन फ़क़ीर या पंहिंजो वॾो जेको उहो आहे, पोइ चयो त उनखे सॼो, पोइ उनखे जॾहिं सॼो अथनि त उहो फ़क़ीर उते वियो आहे। हालांकि हीअ रोज़ घणी जा मुरीद आहिनि, पर पोइ उन माईअ पोइ चयो त हाणे हीअ जेको तव्हांजी हेॾी ख़िदमत करे थो त हीअ बनी हीअ ॿारो हीअ शइ हीअ शिकिल उन नमूने सां इन में के उहो मीर साहिबु कहिड़ो या कहिड़े दौर जी ॻाल्हि आहे, थोरो अंदाज़ो इन शइ जो आहे? उहो हाणे असांखे यादि करो इहो न आहे जी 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 त उन टाइम मीर कहिड़ो हा साईं हा उहे मीर ईंदा हुआ शिकार ते। हा शिकार ते मीरनि जो हिकिड़ो उन टाइम में मीर अली मुराद हा ऐं मीर रुस्तम ख़ान ऐं मीर हिकिड़ो मुराद अली रुस्तम ऐं ॿियो मीर सुराब ख़ान। ए जिन जी चो यार हा इहे पाण ॿाहिरां जो हिदूं विराइलियूं हुयूं, हिकिड़ा हैदराबाद ऐं मीरपुर ख़ासि ऐं ॿियो खैरपुर मीरस। जी साईं जी साईं जी उन में जेको अंग्रेज़नि जेके अॻ में हमला कया हिते किला खुलियूं उहे मीरनि जा हुआ। हा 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 पोइ मीरनि जेके उते बखर खां हलिया पोइ उहे त तारीख़ूं लिखंदियूं, पोइ जेके हिन ते इमामगढ़ ते हमला कयो हितां, पोइ मीर अलाह जी महिरबानी हू अॻ में निकिरी वियो, छो त वरी ॾाॾे वारनि जी वाबस्तगी आहे उन्हनि ॿुधायो अचनि था मीर मुराद अली हुन मीर हुन सां अंग्रेज़नि सां गॾु हुन मुआइदो करे हीअ रियासत बचाई, ॿियो हुनखे लिखी ॾिनी। पोइ उहो गॾु आयो, उहो अॻ में निकिरी वियो रुस्तम ख़ान में इमामगढ़ में हुयो उठण ते, पोइ जे निकिरी विया त पुठियां तोहफ़ूं पोइ हलायूं हेॾां होॾां काश कान हुई, पोइ खाली विया, उहो हली वियो हैदराबाद दखण वरी मीर रुस्तम ख़ान। उन खां पोइ हा हाणे पाण अचूं था वरी तव्हांजी जमायत वारी ख़िदमत वारे पासे, त जेको पंहिंजो पहिरियों तव्हांजो ख़लीफ़ो आहे उनजो तव्हां जेको ॾाढो मौजन पहिरों पीस रोज़ी वारे तंहिंखां पोइ ॾाढो वरी जीअंदो मौजन जो पुटु, उन खां पोइ टियों नंबर वरी ॾाढो मौजन जेको जीअंदे जो पुटु, वरी चौथों नंबर ॾाढो पीर बख्श मौजन जो पुटु, वरी असांजो पीर हज़ूर बख्श, वरी हाणे पीर बख्श। हीअ जेके पंहिंजे बादशाह सलामत जूं जेके दावतूं थी गुज़रियूं, मिसाल रोज़े वारे जूं दावतूं हिते थियूं,
उन खां पोइ पीर साईं हिज़बुल्लाह तख़्त धणी बादशाह जो दौरु आहे, कोड धणी बादशाह जो दौरु आहे। इन्हनि दौरनि खे थोरो अलॻि अलॻि सम्झो त उन्हनि दौरनि में अव्हां जा वॾा ख़लीफ़ा हिते कहिड़ा हुआ ऐं उन जे दावत में कहिड़े हिन मिसाल पधर हुआ या ॿियनि इलाइक़नि में जेके दावतूं थी गुज़रियूं आहिनि उन्हनि जो ज़िक्र रटंग ते बि थियो, असांजी ख़बर में थियो, पीस चटनि रटंग रटंग ते ॿ दावतूं थियूं, पीस चटनि बादशाह जो, जंहिंमें हिकिड़ी मूंखे यादि कान्हे, हिकिड़ी यादि आहे मूंखे, उहे बि थियूं। पीस सूर्य बादशाह जूं दावतूं सफ़र ॿ थिया, वधीक सफ़र कोन थियो। ऐं अॻु में पीस मसंदरी बादशाह जो सफ़र थींदा महरनि ते, महरनि उठनि ते, जंहिंमें के उन्हनि दावतुनि जा नाला ॿुधायो, उन जे मसंदरी ऐं कोट धणी बादशाह जो हुजे उन टेम में ॾाढो मौजन ॿियो ॿियो मौजन, हा ॿुधे साईं, मसंदरी बादशाह जे बारे में ॿियो मौजन, जेको उनजा पुट पीर बख्श ऐं लाल खान उनजो तहूर कई, पीर सिंह सरार खे दावत ॾेई आयो, माना भत जी पुट, पीर सिंह मसंदरी बादशाह पधरे ते भत में आयो। अचण सां पीर सिंह पुछियो त अव्हांजो हिते रवाज़ु कहिड़ो आहे, कि भला असांजी मुसरीअ गिर, पाण ॾाढे मौजन घुराए पाण जो असां कोठियल आहियूं, अन कोठियल कोन आहियूं, असां बि मुसरी खाईंदासीं, कोस बंदि, ॿियो त कोस बंदि हो, पर हू पीर साईं कोठी खान त वियो, पोइ उहो कोस बंदि कराए छॾियो, पोइ मुसरियूं पचरायूं खंड जूं या हरण जो को शिकार हो, कि भला हिते झंग जो शिकार हो भला, ऐं ॿियो के उन सां सुखड़ियूं पासियूं हे माना ॾुथा या खुंबा या ॿियूं काफ़ी हुयूं, ऐं हरण जा कोस पाण कोस बंदि कराए छॾियो, हरण जो ॾाढा वापरायूं। हाणे चयो सुबुह जो छोकिरा तहूर करायो न भला असांखे ॿुधाइजो, पोइ ॿुधायूं, पीर ससराल पाण आया, हजम पीर ससराल पाण मसंदरी बादशाह वठी आया, अॻ में हजम आयल हो, ॾाढे वार अंदर हो, आया त उन पाण चऊं पंहिंजी भानी बंदि कर, हुन अॻे हजाम खे चयो त हुन वीचारे जा हथ रख न लॻा हजाम जा, त पीर सिंह नाराज़ थियूं त पाण न असां सां हजाम आहे, तोखे पंहिंजो लाॻ मिलंदो, तूं घबरा न, तूं इहे पंहिंजा टपड़ वेड़, हुन वेढ़िया छोकिरा पाटियुनि ते वेठल आहे, जीअं हलवाण ॿधी गोलियूं विहारींदा, उथण वारी कनि पाण वेही रहो, पीर सिंह सरार 5 रुपया चांदीअ जा ॾाढो पीर लॻंदा गोलियूं ऐं 5 रुपया चांदी जा माना घोर विधमि, ऐं संदे हुन हजाम आदो हुन विधमि त तूं कर, पोइ हुन हजाम तहूर कयो आहे, उन हजाम खे लाॻ ॾिनो अथनि, पीर सिंह सरार पाण ॾिनो आहे, हुन हजाम खे बि लाॻ मिलियो, ॾाढे वार ॾिनो आहे जेको अॻियां आयल हो, पोइ पाण उसारारी कयूं, जेको महल हुई उहा खाई रवाना थी थिया, ॾाढे अर्ज़ु कयो केवड़ा अॻे भत जी महल हाणे वञी ख़ुदा तां दावत क़बूल, पंहिंजो क़बूल आहे, ॿियो रोज़ु आहियूं दावत थी, ॿी राति रहिया, तंहिंखां पोइ साईं इहो हाणे माण्हू घणा हीअं मुल्क में उभरंदे ॾखण उत्तर के ख़लीफ़ा माण्हू वॾा अचंदा अथई, फ़क़ीरनि मौजनानि ते पीर सिंह कोट धणी घोर पिला, पर न पीर सिंह मसंदरी तख़्त वारे बादशाह घोर ॾी, ॿुधे साईं, उन हजम जो नालो या जेकी घोड़ नालो कोन्हे, जिन जी सुनत थी जो उन्हनि जा नाला ॾाढो पीर बखेर नालो लाल खान ॿई भाइर मौजन जा पुट, ॿिए मौजन जा पुट, ठीकु आहे, पहिरें जा न ॿियो मौजन जेको जंहिं जो पुट हो, माना उन जा पुट, इहा पीर सिंह मसंदरी घणे आम जमायत में इहो मूं ॿुधो आहे त पीर सिंह कोट धणी घोर पिला न, पीर सिंह मसंदरी बादशाह घोर ॾी, इहा तस्दीक आहे असांजे वॾनि खां ॿुधल आहे, माना फ़क़ीरनि ते एतिरो राज़ मुर्शिद साईं जो, न त पाण अहिड़ी दावतुनि में त घटि ईंदा आहिनि न, हा हाणे भला कोट धणी बादशाह थोरे दौर खे अॻिते वठी था अचूं, इहो जेको पीर सिंह भला बचू बादशाह पीर वज़ीर वारो दौरु आहे, तव्हां वरिया माणी में आहियो, त जेको उहो दौरु आहे पंहिंजी मिसाल उहो पीर सिंह हिज़बुल्लाह तख़्त धणी दौर में आहे, अलीगढ़ शाह माफ़ी धणी दौर में, त उन दौर में बचू बादशाह वारे दौर में हिन इलाइक़े जा हिन तरह जा अव्हां जे वॾड़नि मां को उन में इन तहरीक में शामिल हुआ, तहरीक में बचू बादशाह तहरीक जेका वॾे वरिया वारी तहरीक में हथ हर तहरीक में असांजे वॾनि जो हथ रहे, पर पीर सां जो हुकुम हो तव्हां ज़िमेदारी हिसाब सां तव्हां राज जा ज़िमेदार माण्हू ज़ाहिर न थिजो, पोइ घाटे में वाधे में हाणे वाहिरा जेके बि फ़क़ीर अॻे मंसूरनि जा आहिनि उहे अॼु बि मौजूदु आहिनि, वरिया फ़क़ीरारा रहंदा हुआ उन जाइ ते वेड़ा खबर अॼु बि बीठो आहे रटंगारे तरफ़ हिन पासे आहे, हिन हथनि जे घर खां ॾखिणा, पोइ जंहिं महिल उठनि ते वरी हिकिड़ी हंधि कोन रहंदा, 5-8 ॾींहं हिकिड़े हंधि 5-8 वरी जा ॿिया न कंहिंजे घर लहंदा हुआ न कंहिंजे तड़ लहंदा हुआ, पोइ थोरो फ़क़ीर साइड में लहंदा हुआ, उते फ़क़ीरनि जी रसोई जमायत कंदी, उतां हलिया ते उठनि ते पाखड़ा गाशा ॿधी ऐं रवाना थिया, उथिया, रवाना जो थियो त फ़क़ीर वरियाम साईं चयो त ऐं हलो तव्हां कालर मां ॾण बचिया, वॾे वरे में ई ॻाल्हि आहे, हा ठीकु आहे,
कालर मां ॾंदण पटिया त हुन मां ॾंदण त पटियईं हिन पूरे थर में पूरे जुबे में कालर कान्हे ख़बर आहे न कालर सिंध मां हुन मां जो कालर चई ॾंदण पटियईं अॼु बि कालर आहे अॼु बि कुमंदा पहिरियों उहे नंढड़ा पहिरियों कारा पहिरियों उहे हुन ख़बरनि खां हुनजी ज़ात अॼु बि ख़बर जी मटल आहे उहा बणिजी कालर जेका जेके पाण कामूं सॾियूं था नंढड़ा नंढड़ा जेके थियनि था पहिरियों थियनि उहे थींदा ऐं उहा माना हुनजी ज़ात कुदरती चवण सां फ़क़ीर साहिब जी ज़ात मटिजी अॼु बि ख़बर हो मौजूदु बीठो आहे ही सिखता ही सुठी ॻाल्हि आहे जेके मिसाल असांजे पासे इन्हनि बच्चू बादशाह पीर वज़ीर वारनि जा मखी वारे पासे था रहंदा जे झूड़े वारो लहो आहे तव्हां हिते बि चओ था त फ़क़ीरनि जा उहे माग मकान हुआ त इहो हिकिड़े मकान जो नालो तव्हां वरितो अहिड़ा ॿिया ॾिसो जिते फ़क़ीर रहंदा हुआ तारे जे उतरे पासे रातोई जे उतरे पासे पेशी मसन जी बादशाह जिथे लहंदा हुआ पाणी वापराईंदा हुआ या जिथे के फ़क़ीर जी गॾु थींदा हुते के लही उते कोई साई पढ़ींदा हुआ महिरनि ते सवारी कंदा उन जा ते हींअर नादरी आहे लोड़ो लॻो पिया पीस सां क़दम हुआ उन जाइ ते फ़क़ीर वरी रहंदा हिकिड़ो हिन पासे वेझो ॿियो ख़बर आहे उते फ़क़ीरनि मंसूरनि जो हिकिड़ो बचू माना पीर जे बारे में हा पाट हिकिड़ी ही हेतिरी अंबी हुई असां ॾिठी अखी फुट जो आहे अंबी वेकरी फ़क़ीर उते रखी छॾी निशानी जॾहिं वेंदा हुआसीं उते त थां ते पोइ उते न रखंदा पर उहा पाट काठ जी ऐं अंबी त हूअं काठ जी थींदी आहे उहे मथे टिकियल हूंदा उन ख़बर मां असां पाण पोइ बि ॾिठा पोइ असांजी उहो ख़बर खे ॻार पाए वई पोइ उहे अंबियूं उहे पाटियूं उहे माना उते ख़तमु थी वियूं ॻार में उहो ख़बर अॼु मौजूदु आहे अञा मज़ा बीठी महिरबानी हिते जे तरह जे कुझु फ़क़ीरनि जा नाला अहिड़ा जेके उन्हनि फ़क़ीरनि सां थोरो मिसाल शामिल हुजनि कुझु जा नाला जीअं तरनि जे मिटी जा नाला ॿुधे हिते हिते था कंदे रहंदा हुआ कुझु अहिड़ा माण्हू त पोइ वरी सोरी भाषा दौर ते अचो टंग ते उते बि कंहिं ख़बर उड़ाइण ते फ़क़ीर मसूर रहंदा हुआ उहे ख़बर माना उते आहिनि मिटियारे ते आहिनि पर सॼे मुल्क में जिथे फ़क़ीर रहंदा हुआ उहे जायूं निशान मौजूदु आहिनि पीर साईं कोड़दरी बादशाह रहमतुल्लाह अलैहि जेके पाण जा छीना तलियूं पोइ उन खां पहिरियों थींदा मथां झुम पोइ दिम लक इहो माना सफ़र पीस कोड़े पोइ पधरियूं इहो पीस सरार कोड़दरी बादशाह खे ॾाढो मौजनि जेको ॿियो उन पीस कोड़े वारे खे पीस ॾाढो मौजो उहे नसर जे बादशाह त ॾाढे जे भत में आया ॾाढो मौजनि पीसणो अर्ज़ु कई की लाॻे हली अची दीदार कंदो अची दीदार कराईंदो पर जो इशाला उहो टेम अचे पोइ जेको पीस कोड़ वारा बादशाह त सफ़र घणा कया उन खां पोइ इहो पीस कोड़ वारो सफ़र कयो उन खां अॻु में ॾाढे मौजनि जो सॉरी पूरो मुक़ाम वारी आथर उहो मुक़ाम किथे दफ़न थियो अथई मुक़ाम वारी मुक़ाम वारी आथल बि चऊं मुक़ाम वारी बि चऊं उहो पीस कोड़ हुते आथलो मुक़ाम आथलो उजा हुनजो नाले सां आहे ऐं मुक़ाम वारी तॾहिं नालो आहे उते ॻाहा पिया हलनि पर घणा जावरी फ़क़ीर घणो उते रहंदा हींअर के त लॻिया आहिनि के अञा पिया उहे हिन पूरे इलाइक़े मुल्क जो पाण मुक़ाम उहो सतें सौ जो आहे पाण पीस सरार जंहिं महिल पधरे में उगा पाण लांदे अगरि दावत कई मिटीअ कुइजी वरी मिटियार जे अॻियां मिटियार जो दावती हो फ़क़ीर शेर मोहम्मद ऐं ख़ैर मोहम्मद उहे हा भलूअ फ़क़ीर जा ज़ात ॿुधाए भलूगांव जेको 12 में आहे हा उहे जा पुट उहे पीस सरार घुरायो शेर मोहम्मद खे ऐं ख़ैर मोहम्मद खे पाण चऊं त मिटियार जी दावत मुक़ाम वारी ओ हू जेको शहनशाही वाइदो ॾाढे मौज न चवंदो हो टाइम अचे पोइ इनशा उहो ज़ियारत वारो जेको उहो त अची कराईंदो अॻे को तंबू जा दावत मुक़ाम जे ते कान हुई जी साईं पाण गांधी हुकुम ॾिनो शेरुनि खे घुरायो शेर पाण चऊं ख़ैर मोहम्मद थोरो लिचकी पियो पर शेर मोहम्मद जो भाउ वरी हुनखे घुरायो पाण चऊं मिटियारी दावत मुक़ाम अची खबर हुकुम तुंहिंजो आहे टप आहे वरी जा हाज़िर निखतो जमायत खे आवाज़ कई जमायत सुबुह पीसनि जो हुकुम आहे ऐं जेका मतिलबु जेको जमायत का उठारा को पंधि वारो को निकिरी विया
उन जा ते विच ते हिकिड़ी दावत आहे मिठी खुई जी पाण सुञातो आहे सुभाणे शाम तो ई कमु तयारु करे असांखे मिठी खुईअ में शाम जो दावत में असांखे रपड़ ॾे हिकु बिरादर पोइ पाण ख़ैरदार हीअ वीचारो हलियो वियो फ़क़ीर उन वञी राति ई हाणे उहा राति जेका मिटियारे जी दावत फ़क़ीरनि जी हुजे उहा कहिड़ी तारीख़ हुई ज़िल जी 10 तारीख़ ईद वारी राति जेको पाॾो पीसनि जो उहा फ़क़ीर शेर मोहम्मद शेर घुराए छॾियो उहो पाॾो नगर सामान दिलियूं सभु माना ढोराए वञी मुक़ाम जूं गॾु कराई दावत जे लाइ माना हाणे पीसी दावत खणाए पियो मिटियारे जी हुते पियो कराए सर्फ काठ ते ॿारनारी कढियूं ई हर्षियो था तॾहिं सफ़र ओरियां खां हूंदो घोड़नि जो त वरी महीननि जा सफ़र आहे ओरियां खां हूंदो घोड़नि जो त वापसी वरी हूंदो महरनि जो घोड़ा वरी वापसि करे छॾंदा जे ओरियां खां हूंदो सफ़र महीने ॿिनि जो उहो महरनि जो उथण जो त वापसी वरी पाण उहे वापसि करे छॾंदा वापसी वरी घोड़नि जो सफ़र थींदो ओरियां अञा घोड़नि जो सफ़र हो 100 घोड़े जो किलो 300 उन किलनि ते सुधो किलो मौजनि ते गॾु करायो मुक़ाम जो पेशेंस सरार जंहिं महिल हितां रवाना थिया सुबुह जो देरि सां ऐं पीसे सां जेका हा क्या पियो स्टॉप हो गए जेका या दावत जी ॻाल्हि पूरी करे सघंदे जूणे जन्मा जेका पीसी कुर्दे जी शादी कई उहे हिकु दफ़ा साणा ऐं सुखाला ॿुधे न सुखाला पोइ पीसे सां देरि सां माना ॿिपर सियारो ॿिपरे जो 12 बजे चङा दावत महरनि जो सफ़र ठीकु आहे मुखियाल हाणे